कन्या में ये मंदिर हे, अउ ये हरे मोर मामी, यहाँ दुकान खोले हे। ये दे पूरा सामान रखे हवे हर चीज के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बने बने हो, स्वस्थ अउ एकदम मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला मैं अभी चालू करत हवं। 11 बज गे संगवारी, अउ हमन ह कहीं जात हन। तो चलो संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहू। अउ जेन जेन मन चैनल में नवा हो, तेन तेन मन चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर देवो। अउ संगवारी हो, लाइक, कमेंट, शेयर कर दुहू। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, मिलथन आगे। संगवारी हो, मोर परी कैसे दिखत हे, कमेंट करके बताहू। एकर में हेयर बैंड लगा दे हवं, ये दे रेड कलर के। हमन जात हन संगवारी हो, हमन ह मिलबो आप मन से आगे। संगवारी हो, हमन आए हवन हॉस्पिटल में, परी ला बताए रहे ना, एकदम जम के सर्दी धरे अइसे करके, तो ओकरे लिए हमन आए रहे हॉस्पिटल बिरला के, जो कि अभी भाप आप देवाबो अइसे करके, पर डॉक्टर ह भाप नहीं लगे अइसे करके बोल दिस हे, बस दवाई ववाई लिखिस हे, तो वो दवाई लेवत हेबे हॉस्पिटल से ही, दो ठो दिही, अब एक ठो बाहर में ले लेके बोलिस हेबे। संगवारी हो, अभी एकदम सर्दी खांसी चलते छे में ना, इसलिए सीजन पहले आई फ्लू अइसे त नहीं, एकदम सर्दी वर्दी वाले, थोड़ा लेट से ठीक होही अइसे करके बोलत रहिसे, ते वजह से तो बस दवाई बस लिखिस संगवारी हो, भाप आप देवाबो अइसे करके आए रहे, जो कि होइस नहीं। त हमन हवन अभी हॉस्पिटल में। देखो संगवारी हो, कतना भीड़ हवे हे एती बर। ये दे, अब ये वाले काउंटर ह दवाई वाले काउंटर हरे, हमन डॉक्टर के पास से आगे हवन, तो अभी यही पास खड़े हवन अभी। हाँ दद्दा, ओकर पैर ला का हो गे हे, वहा दे, एकदम अलकरहा दिखत हे, भयानक हो गे। कोन हरे त नहीं जान ददा। चलो संगवारी हो, आप मन व्लॉग में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, देख सकत हे, यहाँ बेलना के बांधा हे ना, बेलना के बांधा हरे, ये दूसरा नंबर वाले हरे, एक ठन अउ बांधा ओती ओ साइड हवे, अंदर साइड। ये देखो कतना भरे हवे। भैंस, हमन मंदिर जात हन संगवारी हो, कारो कन्या, ओ मेर के महे हरे, बांधा हरे संगवारी, एकदम भरे विचित्र। देखो ये दे। अब एती के रास्ता देखो संगवारी, एकदम खराब हे। रात बिकाल के झन आहू, बिना गाड़ी में टायर चला। अउ नीचे खेत खार हवे ओ दे। मोर हंसू बेटी सो गे संगवारी हो। संगवारी हो, देखो मछरी झोले बर देखो कैसे नेट ल बिछा के रखे, मछरी मन भागा मत अइसे करके। अउ संगवारी हो, देखो यहाँ दे भेड़ मन ला। इतना सारा भेड़। पूरा रद्दा रद्दा म हा यार, तुमन हा यार। एमन ला रद्दा रद्दा म काबर चरात हव बड़े हो? दीवाना मन। संगवारी हो, हमन मंदिर में आ गे हन। संगवारी हो, हमन आ हवन कारो कन्या में, ये दे मंदिर में। अउ ये हरे मोर मामी, ये मन दुकान खोले हवे कारो कन्या में। अगर आप मन आसपास के होहू, त इनकर दुकान में सामान लूहू, नारियल वारियल चघाना रही, त इनकरे दुकान से ले लूहू संगवारी हो, देख लेव। हाँ, जय जोहार संगवारी हो। हाँ। अउ ओती बर दिखत हेवे, ते हरे उनकर दुकान ओ दे। ओमे गेट अउ हवय। गेट के दरवाजा से अंदर आ, सीधा दुकाने मिलही। मैं जाके देखाहूँ पास से, त देख लूहू आप मन ह। अब हमन काम में संगवारी हो, देखा हमन ह झुलना में बइठे हन ये दे। नहीं दिखत हन झुलना। नहीं दिखत। त संगवारी हो देख लो, पीछे बैक कैमरा कर। त संगवारी हो देख लो, पूरा पोताई उताई चलत हवे। ये देखो नवरात्रि आने वाला है ये। साफ सफाई, लाइट लगत हे। पोताई वोताई चलत हे। नवरात्रि अभी बचे हवे के दिन, एक हफ्ता, एक हफ्ता कस बचे हवे, तहन पूरा एक नंबर सज जही ये ह। पाँचे दिन तो बचे ना। हाँ। हाँ। लाइन बोलो ना। तो संगवारी हो, देख लो झूलना, पुराना जमाना के हरे संगवारी हो, बहुत साल हो गए। जब जब हमन मन के आवाज सुनात ही ना। सुनात ना तेन। संगवारी हो, जब ये बने रहिस हे, मतलब लगभग 8-9 साल ले ज्यादा हो गए। नया बने से टूट फूट गए रहिस, लेकिन वही सारे मन है। हाँ, देर 8 बजे नया लगा है। चलो संगवारी हो, मैं मामी मन के दुकान ला देखात हंव। तो संगवारी हो, ए हरे मोर मामी मन के दुकान। ए दे पूरा सामान रखे हवे हर चीज के। ए दे नारियल वारियल अगर आप मन आहू त यहीं से खरीद लू, सब चीज हवे यहाँ उपलब्ध हवे। अउ अंदर में अउ सामान हवे वहाँ दे। सब चीज रखा हवे अउ तुहर दुकान। ओकर दुकान, समूह वाला के। ए हा हमर समूह में जुड़े हवन, तेमे के दुकान हरे, ए दे सब यहीं खोले हवे। कभी ते जाता। काका, राहुल ला भेजबे कहा था, वो स्कूटी में पेट्रोल डालना, स्कूटी ले गई और दिल्ली। लेन बैठो। लेके जाओ, खाऊ खजानी। खाऊ खजानी घर आ। कब आबे बेटी? मैं उहाँ हूँ। हाँ, जाओ।